ए बुची हाँ हम कब खाइम? अभी ना हो ये घर के देखा तू छोट बानू तो अभी भौजी ओजी भैया कोई नहीं है खैले उ जब ले ना खाइनू तब ले तू नत खैया सब कोई खाली घर पर मांझ के धो के तब तू आराम से खैया ठीक बा देखा वाला हमारा के खियाई बात तू हमरा के हैरान कर लगबो ने खाई दे हमरा के जा जा सब काम धंधा कर के बा कर तना खीस बरो तनु के का कहे के पारा पानी सब देखा तनी नु अपन अपन मरद के अपन अपन लइका लगे के खियावत देन आई बिटिवा कितना झूठ बोलतड़ी कि कोई नहीं के खइले सब कोई खा लेल बा हम देखले ना हई असई ने उने काट फेकल बा अब ना दियसन तो अपने जाके खाई हमरा भूख लागल बा इतना तेज नु नया नया बनते एकर मतलब का कि भूखे ही मर जाई पहले देखे देख बनल के नहीं बारा खाइल के नहीं बा तो अबे से कहत किसन की अभी कोई ना के खोले कोई नहीं खोले असई एक कढ़ाई के मछली ओरा गई दिमाग जड़ जाता ना आके खोज के खोती ना भूखे घर में मर जाइम हो बाकी कोई कहे वाला नहीं है ना कि खा लो ए यूरिया के चलते ना कनेउआ खा ले सब आदमी कहलन के आई रे फलाना घरे रहन चाल सिखावतिया दिमागे खराब हो गेल कोनो खेलवड़िया में जैसे नहीं हसन त डर का बा सब जन खा लेल बा खाली हम ही एगो नहीं खोले हमर नंदियो एकदम खेलवाड़े बिया हम तो सुनले रही कि ननद खिलाड़ बोली सन बाकी देखियो लेनी कह के हमार मुड़ा पसंद के हो छोड़ दिल रही ना तो और मन हमार ना करते थी खाए के मछली के मुड़ा मुर्गा के करेजी पथरी ये से तो एगो हमार खाइल होला केन कौन बनैले हिया कितना निमन बनैले बिया आ दादा पानी पियो पानी पी जाए में तो हमार आके देख लियो सन हाँ खाए में तो मजे आ जाता अहो आई का करता हो आय हमारे ही जना रहे तहार हिस्सा रहे त ई आदमी नहीं खान का तोरा खाए पिए खातिर रोक टोक नहीं के भइले ठीक ना आ ई तू नहीं कर रहल बाड़ू एज में हड़िया बाटे ई कराही में लगलू खाए ए हमें के कुल लेल बन के कुछ नहीं खाए आई रे राम सब एकदम छूट देली ह जुट का ठार कर देली ह ओई में ससुर भसुर के बना खियाइबू ना हो तो मजा आई ना दीदी मजा आई कराही ना में खा लेला जुट के ठार करे के चाही तो ठीक तर माई भाई अखिया चल जाई कराही में खाता तो अब काल तो पता नहीं के तारा के का होखेला कराही में खाए से का होखेला हैं ऊपर से तो पियरी तो होइबे करे मैं तहर माई के आंख में एती हो जाई आंख चल जाई ठीक नु आ जुट का ठार मार कर देलु हा आ वो चूहानी खा रहल रसोई घर में जाय देखरा के बेच के दोसर किना जाई है ना तो रोगे हर में से तबे नैहर में से न खइले पियले बड़ू हो ए दीदी तो रोगे सब हमरा के खाए के ना कि जब पूछो तो कबे से कहत नहीं खाइम तो सब कोई कहता कि अभी सब कुछ खाए के बा तो जब सब कोई के तू खियाइए ले रहू त आखिर एथिए न तहरे नु खाए के रहे बाकी हैं तब का एथी कर लगलू हो जुठा देलू हा तुम पानी ले ले ना पानी ले आई तुरंत लान देता नहीं ना तुरंत लान के दे देता नहीं ले तब तुरंत कची तुरंत ही लावत है रुको ना के मछरिया बनल निमन बनल बा है ना खा चाब हो अपने मोटन भी खा के बुझता हवा पी के काम उठाई पड़ी खेलवाड़ी आवत तरी बात बतियावे इनका कहे से हम ना खाई का बाप रे बाप इतना गर्मी लागता ना इतना गर्मी बुझाता कि मन उबू चुबू हो जाता टे कभी कभी ठंडा लगता कभी कभी गर्मी लागता टे कुछो कह खइला के बाद में तो मन करता ना कि सूत लिही एक नींद इतना मछरी अच्छा बनैले रहीसन वो बिकट इतना मछरी अच्छा ओकर मुड़ो आदमी चूस चूस के खइला खाली मछरिए खाए में तो तनी ओटपट लागेला कि ढेर काट रहीसन भौजी का जी पहुनवा का घरवा में आइल बे आई मैं ये कर फोन आलो देखे का जी हेलो बोली दूगो मिलल बा अच्छा एगो मिली वो काल मिली ठीक बा व्हाट्सएप करी कह देले बनी हम 2 दिन पहले ही गुंडा हो गइल बन का जी हां अरे कोई कही सीधा साधा लइका है अब राउरो देवर जी लागता कि बियाह करवावे के पड़ी कराइला बिना तो तनी मनी तबा है बा छिनार हो गइल बा भैया हमें जे न भाई हो छिनार हो गइल बई आ सुनी ना हां कनी हौ लइके ठीक बई रव खाती बस
कौन लड़किया दांत फेंकले भी है। दांत अच्छा तो हौ ठीक भाई हौ सोनिया करबू मजाक तू मर्द नहीं पगलेबू का बहन ने कुछ शादी बियाह करला। बाक तो फूफा जी कहत रही नु कि हौ श्रद्धा से करवा देम जी ससिया के बियाह तू अपन भैया ले काहे ना कर लेलू विकास ले तनी बतावा ना। आई लेके आ कहनी हनु कि केतना केतना के मिलल बाटे एगो 544 700 होता दोनों के। अच्छा ठीक बा रउआ भी नहीं के डाल दी न तो हम तो डाल दिए थे कुल हमारे चीज ना वही भैया के खेड़ दे वाला ऊपर नीचे वाला हमारा भैया के केनु काम बा। ए जवान रउआ अब लागता कि जवानी बुढ़ाते बाटे जुआ गुनी अब का बुढ़ाई। ठीक बा आई ठीक बा भेजले बनी सामान लावे के कहले रहन पाहुन कि अरे भैया कि ले आ देम देख धइले बनी प्रमोदवा के दुकान ई चल गइल बा कहतन ए भैया का भौजी के लावत ऊपर नीचे ई बहुत मजाक करेलन कहले कि भौजी चाना द चाना कति फुलौरी आए कर धोइया फुला देही तू कहता तू धोइया द का जी का करतनी कहनी है कि अरे तू हो कहनी है कि आवतवन ड्राइवर मछरिया तोप ताप के रखी है कहले हवन कि खा के चल जी में ये चौरा गिरावे आवतवन जरा इस मिलिया में कौन मछरी कौन मछरी हऊ कौन मछरी पियास रेहू बनल बतना चबला हो जा का कैसे तू निजनी कहेलू जा कि कौन मछरी जब मर्दा के आवे के रहेला तब तू निजनी के उठू हो जाला का घरवा में याद तो भुलाइल त नहीं थे दीदी महारानी बैठ ले बड़ी छसो का रानी जैसा मार पैर पसार ले बड़े अब बीच में रह के कराही मार मुड़ा चूस रहल बड़ी मछरियो बाका मैं खत्म मछरी सुधीर बो हाँ मैं मछली खत्म एकदम में खत्म ई कौन एकर आदत हो गइल बा हो दादा कि कराही में खाए के सॉस बरकत का घर के लेतिया लेतिया का ले लस बताई रहो कराही वैसे ही जुटका ठार कर देलस ये खाना आ ऊपर से का कहले बेगा चूहान जा खाना बनेला वही जिगवा बना और सिखा रहल बे गोड़ पसार के बता तनी ना ये बाबूजी कुछ भी कहा इनकर लूरा लक्षण हमारा सोहात नहीं के ऐसे करे के चाहिए कराही में खाए के चाहिए नैहर के खाइल ना बिया कराही में आ कातना उफान मचावतिया हो दादा इ नैहर में पाका तीन गो सपतियले होई तबे ऐसे करत एकर माई बहनी जिगवा ऐसे का करत रहीसन हां नैहरों में ऐसे कराहिए में खात रहे हम जाई का हो कन के भिरिया करा दीदी जब कहे लगन त कहत है का कि खाइम नहीं सबसे तक सब कोई रवा सब कहबे कहनी कि हमरा भूख लागल लेकिन रवा सब कोई सुनता ही ना रही त हम का करी एकदम खेलो कड़ हो गइल बेसन हमारा घर में 4 गइल बेसन 4 किस्म के बाइसन एगो लाल एगो पियर एगो गुलाबी केने बाड़ू हो लियावा खाना तो बाप रे बाप हालत खराब हो तो सारा काम करत लेवा खाना में साला का कहबो आता मांगतनी खाना रखल बा का हो गइल खाना सब और मेहरारू बैठ के खा गइली चूल्ही तक कराही में लेके ई कैसे हमार पूछे ई कैसे काहे ना अपन मौगी से बोले पूछे कराही लेके बैठल बाड़ी खातड़ी बड़का ओकरा पर बरहम हम का आवेला काता ना खा गुली के जने बरहम वाले के नहर से भूता लेके आइल बाड़ी उ साफा चट कर देले बिया कराही के साफा करक चट के कराही लेके आ मुड़ा लेके बैठ के खाते सब कोई नहीं के घरे खइले सब खा गइली आ पूछला पर कहते कि हां का घर में लक्ष्मी बढ़ी हन बताइन तरौ रे हम तो साला परेशान बनी बतावा साला हम आवत नहीं चिमनी पलैटा पारे गुरनी गामा में साला का पार पर घाम लाते हुए तो चाली पे के बाहर उड़ी जाई हम अइने घरे के चलत नहीं दुकोर खा के जाई उ बाई त कराही लेके बैठ के खा सब बतावा साला देखो तो दासाई क्वेश्चन भइल बनू हम तकर से परेशान बनी हम कहां बिया बैठ के खा तड़ी ये लागे इहे करना बा होई ना तारा सिखावे के नहीं खेवा भौजी के ये लूर लाला लक्षण बाटे उनका का करता जी पहले हो हम का कहीं साफा इज्जत में बास कर कहती त माने कहत इहो हम कहतड़ी इज्जत में बास कर दे हरे के खाइला धाइल बाड़ी तैसे कराही में खाई जाता ना रे पूछी लागत कि नहर में मिलल उलल नहीं खेले के बैठ के वैसे खात दलीदर लेखा खात रही ना तो देखिए तू लोग ना समझलू लोग ओकरा के काहे खाइले ना जी कहले काहे खाती खातनी जी काहे खातू हो कनिया तो कहती कि का खाई ना हमरा भूख लागल ह तो कहला के तो कराही में लेके बैठ जीबे ते आ समझाइले ये दादा नहीं मानत कहते हम करहिए मन कइला बाहर में और तो आ सब नहीं कि समझत ना तो हमनी से समझ जाई हन समझा तो सुन साला अगर तबीयत खराब है तो साला दिमागो डॉक्टरों के चक्कर आ जाई क्या है दादा कौन बीमारी भइल बा मुड़ा लेके बैठा तड़ी दिमाग डॉक्टरों ना बता पासन कि कौन दिमाग में बीमारी आइल बा कराही में खाए होला ना
भौजी उहे घर के लक्षण आवत बाड़ी सोच ला उहे घर के लक्षण आवत बाड़ी वैसे वैसे करत ताड़ी हां बड़ा हमनी कह तो बढ़िया हमनी के हंसत रहनी जा शिकायत करत रहनी जा हां ठीक है मौगी मिले गुल बिया बढ़िया कहां बिया रे ऊ हमार कपार पर बैठल रह जाके देखा घर में चाहे चुहानी खात होई एक और तो फेणुसा ही है हमारा से बर्दाश्त ना होला मैं खात रही मुड़ा के मछरी हम जात नहीं हमारा 12वां में आग लग जाला एकदम एकर बात कही सुन के ना खोपड़ा में अब आग लगी फोनू बोला रे हमारा कहां बड़ी हो जा नहीं किया जा सुन जा जा तुम दहर के बोलाव तड़ी मनई बार रानिया धनिया के कोनो तो मान जइयन कहां ले लू साला 6वें नंबर हो 9 नंबर रही तो ठीक रही ले ला भौजी के चकरा 9 नंबर बा मारे बार हिम्मत नहीं के बस इतने में कह के चुप ना हो गइला तो कहा कि 6वें नंबर 9वें नंबर ये कहाला देखो अपन मेल को समझावत नहीं खाना के बड़की भौजी मजली भौजी हक कर ताड़न खा के एकदम बुझाता कि एकदम पेटवा फूल गइल ढेर का खा लेनी है वो बुझाता कि आराम करे जैसन मन होता है दादा तीत लागल कहता ना लेकिन तबो खैनी है मछरी तो एकदम वीआईपी बनैले रहीसन हो दादा कि जन कॉमन बनैले रहे सब लेटा आगुल खाही में खा के या पानियो नहीं पियले अब पियम पानी जाके 1 लोटा ओकरा बाद जाके आराम से पलंग पर बिछा के सूतम में के हाली सांझे के उठम का कइलू ठीक कइलू नैहरवा में ऐसे करत रहू लाज लागता तो ना घूमतानी नैहर में घूमने की तन लेता है ना तनी सत गो आदमी आके मुंह पर थूक दिहन त कैसन लगी तहरा हम थूके वाला काम कर लही घूम काहे कोनो कनिया के देखले हो खबू घूम तनल मोर गए जे रह जे ई कराही में खात होइयो सन हाड़ी में खात होइयो सन छिपा काहे खाती इतिहास में बनावल बाटे भगवान काहे खाती छिपा बना के भेजल बा खाही पिए खाती नु के कराही में खाता जी के खाता बोलाई हमें के करा के बोलाई जे खइले बा मछली के बोलाई कि नहीं के खइले बाकी नहीं खइले ई गलती काम करतई मछली कराही में थोड़ी खा जाला हमरो घरे ना सब कोई थरिया में खाला आई हो दादा हम तोरा के कहतई खाए के त तू मछली के लगावतड़ी अपने नु कनी बोलाई मछली के तू खइले बे कि मछली खइले बिया हम कब खइले बा के खइले बा के अब का बोला के खइले बा हो कह ना हम केतना कहनी डरवैबो कहनी दीदी कि तार माई के आँख चल जाई रे तोहरा पियरी हो जाई रे कराही में ना खाल जाला आ तब पर भी मेहरा नुखल से कहत कि भूखे रही कबे से चिल्लाते कि हमरा भूख लागल बा केहू सुनते नहीं खे हैं बोला तारा नहीं हारा ये होला मामा मम्मी घरे जाके ये सिखले बाड़ू हैं नो बिलाई के झूठ खइलहिन कि ना ये दादा देखी सुनी खाए के त खा लेलू हाथ में टूट करे का करहिया माजे के आ टूट गए तारा थावा अरे कैसन तो गम कतनी कैसन काम करतानी कैसन में हकतड़ी मैं मछली ठोकराइन का महकता में कितना महकत रहे आई दुनिया ली तो तारा महकता ठीक कहतानी दीदी और दीदी कहती अब मछरी खइला खाती जीभ चटिन भी एकर हाथी के जीभ ऐसन हते को जीभ भइल बा लेलू महकत तो ए दीदी कोनो ठीक बाटे कि कराही आदमी चढ़ैले एने घर में एले सब चाट लेले होई सबके जूठा काटा खिया देले एकरा के विश्वास करी जी कहीं ना के अरे राम नरगर ठूस मछली के बाटा पूरा दीदी जी तनी एगो इनो मंगा दे एकदम ढेर खा लेले बनी चाव ले ले बिया हड़े पेटे दीदी हदे बातारा से मंगा लो इनो मंगा लो केने बा के भैक बोलावा केने बाड़ा उच्च दरवा के का बोलाई तो आप खुद हरामी बामन केने बाड़ा हो कहां बाबन आवा है तू पहले अपन का बोला तो हर मौका बामन ले के पॉकेट में अंडा दे भेलन ना देखेलू का खियावे खाती जय दिए दीदी का करम ये दिन देखे के पड़त हमनी देखेला रहुए का देखत ही नु बनी जा उ त मौग ने घर में घुसा रही है ना निकलियन घर में से कि का होत रहे का ना होत रहे काहे हो बुखार लागल बा बुखार लागल बा ले ई मुड़ी मछली का मुड़ा चले बे त बुखार ना लागे मुड़ी ले ई हैं मछली हम ना खाई ना हां के खाला मैं छाली चाट के बिलाल बनली भगती उहे खिसा लागल बा सब खा माने तोरे चलते रहो हाथना समाज हमरा के थुकता त काहे आदमी ना थूकस कर कहे के मतलब का बा निमन मन से सिखावता निमन के संग मुंह ला के चला जा
क्यों माने तोरे चलते नहीं लोग हाथ में हमरा के बोलता कि कराही में लेके माने ते ना ठीक कइले बड़े नु आ ना खाइल जाला रौरा जान गेल बनी चलिए दीदी चली जी उठी विपत्ति माने ते ठीक कइले बड़े नु घर में आ गइल बैसन सबसे बरकत सब लेबे खाती आ गइल बड़ी सन नहीं हरा में सिखले भी तबे नु ऐसे ससुर ज्यादा मरियो ना ते करेंगे करे में हम बनल बाबू जदी कुछ ना कुछ ना माने उ सब लोग घर भर के आदमी तोरा के थुकत ते कतरे कुछ ना माने हलुक सब जतरे का हैं हैं करे चल आपते ऐसे ते ना मनबे घर से निकालो आव न ते चल चल ना तो मार तारी में तारी के कुल की रुक रुक जाए बाबू के फोन कर अपना बाप के फोन कर के अपना भाई के बोला ते अपना माई भी चल जो हमारा के खाए के आटते नहीं के बाबूजी भाई के मार बे के पड़ा के कान में बहुत सिर फेंक देबे चल फोन कर चल हट जले जल्दी मार डरामा लगौले रहत रे घर में ते घर के आदमी के इज्जत में नाश करके धइले रहत रे हमारा के भौजी बिगाड़ दे मिलबो हमारे भौजैया में